अस्सलाम वालेकुम। आज के सच के साथ मैं हूं वसीम अब्बासी और आज आपको पता ही है कि आज एक बहुत अहम दिन है जिसमें 26वीं आईनी तरमीम मंजूर हो गई है, सेनेट से मंजूर हो चुकी है। जब मैं आप ये वीलॉग कर रहा हूँ तो कौमी असम्बली में मंजूर होने जा रही है और इसमें कोई बज़ाहिर रुकावट नज़र नहीं आ रही। 2/3 अक्सरियत हासिल हो गई है। हुकूमत को जिस तरह भी की है, मौलाना ने साथ दे दिया है तो हो गई है। इस पे बात करेंगे कि इस तरमीम में आखिर है क्या और इसके क्या इम्प्लीकेशंस होंगी। दूसरा, इस तरमीम की मंजूरी के बाद पीटीआई का क्या मुस्तकबिल होगा, इमरान खान का जेल से वापस आना कितना मुश्किल हो जाएगा, ये बात करेंगे। और तीसरी बात यह कि इस तरमीम की मंजूरी के साथ जस्टिस मंसूर अली शाह का क्या होगा और साथ ही साथ इस तरमीम की मंजूरी से क्या हुकूमत 5 साल पूरे कर सकेगी, किस तरह का असर पड़ेगा, ये बात भी करेंगे। तो सबसे पहले जनाब चैनल को लाइक और सब्सक्राइब कर दें। उसके बाद मैं उसी बात पे आता हूँ कि जी तरमीम के लिए जैसा कि मैंने आपको कहा था कि एक तो तरमीम पास हो जाएगी, दूसरा मौलाना मान जाएंगे और मौलाना मान गए। मौलाना ने बहुत फेरे लगवाए, कहते हैं कि उनके बावर्ची ने ना इस्तीफ़ा दे दिया कि यार इतने मेहमान आ रहे हैं सुबह से लेकर शाम तक, हमारा तो राशन ही ख़त्म हो गया, किचन ही ख़त्म हो गया। मौलाना साहब कभी इधर बेस्ट गोर बैठ रहे हैं, कभी शाहिद हक़ान अब्बासी जिनका ना कोई एमएनए है ना एमपी है, किसी ने मीम बनाई थी कि भाई शाहिद हक़ान अब्बासी जब उनके साथ मौलाना साहब के बैठे हुए हैं कि जी इनका कोई पार्टी का रुकन भी नहीं है, ना इन्होंने वोट देना है ना लेना है ना कुछ है, लेकिन तरमीम के नाम पे ये भी मौलाना के घर की रोटी खा के चले गए। तो हालांकि गलत बात है, शायद हक़ान अब्बासी साहब रोटी शोटी नहीं खाते, ना रोटी को पसंद करते यार, वैसी बात है, लेकिन मजाक तो है ना। फिर जनाब मौलाना साहब के पास हर कोई आया गया, सब कुछ हो गया और आखिर में मौलाना ने अपना वजन हुकूमत के पलड़े में डाल दिया और इतनी खूबसूरत गेम खेली कि उनके साथ पीटीआई के लोग खड़े हुए और उन्होंने कहा हम मौलाना साहब को खराज तहसीन पेश करते हैं, इनका शुक्रिया, इन्होंने बड़ा किरदार अदा किया, लेकिन हम वोट नहीं देंगे। तो जनाब तरमीम पास हो गई, 26वीं आईनी तरमीम पास हो गई है, 22 सीटें उसकी, और मौलाना साहब ने वोट दे दिया हुकूमत को। हुकूमत ने सेनेट में 65 अरकान पूरे किए, 64 चाहिए थे, 65 अरकान पूरे किए। इस वक्त सेनेट में उन्होंने एक उनके चेयरमैन सेनेट थे, उन्होंने वोट भी नहीं दिया, यानी कि 66 लोग हुकूमत के साथ थे, लेकिन 65 वोट दिए गए। और 65 वोट कैसे पूरे, हुकूमत के थे 58 वोट, अब उनको कम पड़ रहे थे 5 वोट, 58 यानी कि 59 थे, लेकिन एक चेयरमैन सेनेट थे जो वोट नहीं दे सकते। तो हुकूमत के जो इफेक्टिवली वोट थे वो 58 थे, सारे मिला के, काफ लीग मिला के, पीपल्स पार्टी मिला के, आज़ाद मिला के और बाप पार्टी मिला के, एएनपी मिला के, सबके मिला के हुकूमती इत्तेहाद के वोट थे 58। उनके ऊपर 5 जनाब मौलाना साहब के वोट आ गए, 58 और 5 कितने होते हैं 63। उनके ऊपर 2 वोट आए जी बीएनपी के डिफेक्टर्स के। बीएनपी जो है बलूचिस्तान नेशनल पार्टी, जो अख्तर मैंगल साहब की पार्टी है, उसके 2 वोट आए थे। और एक खातून सेनेटर थी जनाब, एक सेनेटर कासम साहब थे और एक खातून सेनेटर थी, इन दोनों के वोट उनके डाले तो उनके 65 हो गए। तो जो सेनेटर फैसल और सेनेटर जरका जो पीटीआई के मुनहरिफ कहा जा रहा था कि जी ये 2 लोग हमारे मुनहरिफ हो गए, उनका वोट इस्तेमाल ही नहीं किया गया। अच्छा, ये क्यों नहीं किया गया ये मैं आपको बताता हूँ कि जी अगर अख्तर मैंगल उनके खिलाफ शिकायत करते हैं, जो उनके सेनेटर्स ने वोट दिया है, तो वो डिस्क्वालीफाई हो जाएंगे। 63A के तहत डिस्क्वालीफाई होता है, उनके वोट गिने जाते हैं मगर डिस्क्वालीफाई होते हैं। तो आज अगर वो डिस्क्वालीफाई हो गए और आइंदा कोई तरमीम में और तरमीम लानी पड़ी हुकूमत को, तो हुकूमत के पास रह जाएंगे 63, क्योंकि ये 2 तो आज गए। अगर अख्तर मैंगल के खिलाफ कार्रवाई का ऐलान नहीं करते और कहते हैं ठीक है मेरी मर्जी से दिया, गो के वो बाहर बड़ा शोर मचा रहे हैं, तो अगर वो कार्रवाई का ऐलान नहीं करते तो ये बच जाएंगे। लेकिन अगर कार्रवाई का कहते हैं कि जी मैंने इनको कहा था नहीं वोट देना, उन्होंने वोट क्यों दिया, तो जी वो गए। अगर वो चले गए तो आइंदा के लिए हुकूमत के पास सेनेटर जरका और सेनेटर फैसल जो पीटीआई के लोग हैं ये स्टॉक में मौजूद हैं। अगली कोई तरमीम लानी पड़े तो उनके पास 2 बंदे और होंगे कुर्बानी देने के लिए, तो इसलिए उनका वोट इस्तेमाल ही नहीं हुआ। वोट पास हो गया जनाब, सारा कुछ हो गया। तरमीम क्या है, तरमीम के हवाले से मैं आपको बताऊँ। और अब कौमी असम्बली से भी पास हो रहा है, नवाज शरीफ साहब लाहौर से स्पेशल रवाना हो चुके हैं और इस वक्त पहुँचने वाले हैं इस्लामाबाद और तरमीम के लिए करेंगे, अनलेस के कोई वो होता है। तरमीम तो पास मतलब एक हाउस से हो चुकी है, दूसरे से भी हो रही है, उसमें कोई रुकावट नज़र नहीं है। अब जनाब तरमीम में है क्या जिससे मसला होगा। तरमीम में जो बड़ी बात है, जो छोटी बातें वो तो है ना, ये भी कर दी कि जी इस्लामी नज़रियाती कौंसल से भी रुजू किया जा सकता है। सूद के ख़ात्मे का कहा गया है कि सूद जो है 2028 तक ख़त्म कर देंगे सूदी निज़ाम, तो वो जो कि पहले भी एक फेडरल शरीयत कोर्ट का फैसला है उसके मुताबिक भी ख़त्म करना था। मगर जो काम की बात है वो ये थी कि जी चीफ जस्टिस का तकर्रुर 3 जजेस के, सीनियर मोस्ट चीफ जस्टिस नहीं बनेगा, यानी जस्टिस मंसूर अली शाह चीफ जस्टिस नहीं बनेंगे, बाय डिफ़ॉल्ट नहीं बनेंगे। अभी भी वो अहल है, इस तरह अहल है कि 3 सीनियर जजेस का पैनल जाएगा और पैनल को 12 रुकनी पार्लिमानी कमेटी उसमें से एक चीफ जस्टिस का इंतखाब करेगी। अच्छा जी, और
3 सीनियर मोस्ट जजेस कौन से हैं? जस्टिस मुनीब अख्तर, जस्टिस मंसूर अली शाह और जस्टिस यहया अफरीदी। अच्छा, ये 3 जजेस हैं, इनके नामों में से 12 रुकनी कमेटी जिसका नाम प्राइम मिनिस्टर को भेजेगी, प्राइम मिनिस्टर और सदर उसको साइन करके वो चीफ जस्टिस बन जाएंगे। गोया जस्टिस मंसूर अली शाह जो कि खुद ब खुद 25 तारीख को बनने वाले थे वो अब नहीं बन सकेंगे। इसके साथ ही जस्टिस काजी फाइसा साहब का भी चैप्टर क्लोज हो गया और वो भी चीफ जस्टिस अब नहीं बन सकते, क्योंकि चीफ जस्टिस की जो इस तरमीम के तहत रिटायरमेंट की उम्र रखी गई वो 65 साल और काजी फाइसा साहब 25 को 65 साल के हो जाएंगे। चीफ जस्टिस की उम्र जो अगर उसकी उम्र ज़्यादा है और वो चीफ जस्टिस बन जाता है, मतलब कोई 60 साल का बंदा बन जाता है, तो वो 65 साल तक चीफ जस्टिस नहीं रहेगा, बल्कि उसकी मियाद 3 साल रखी गई है। 3 साल पूरे हो जाएं या फिर 65 साल की उम्र का हो जाए, जिसमें से जो चीज़ पहले होगी वो रिटायर हो जाएगा। तो गोया मैक्सिमम मियाद चीफ जस्टिस को दे के 3 साल होगी और मिनिमम और उसकी मैक्सिमम उम्र 65 साल होगी। उससे ऊपर हो जाए तब भी रिटायर हो जाएगा। 3 साल से ऊपर मियाद हो जाए या फिर 65 साल से ऊपर उम्र हो जाए, उसी दिन रिटायर हो जाएगा। ये चीफ जस्टिस का। अच्छा, जो 12 रुकनी कमेटी बनाई गई है उसमें भी एक बड़ी गेम है। कहा तो गया कि उसमें सब पार्टियों को मुनासिब नुमाइंदगी मिलेगी और वो 2/3 अक्सरियत से फैसला करेगी। लेकिन अब 2/3 अक्सरियत जो पार्लियामेंट में जिस तरह सब हुकूमत के पास है वहाँ पे भी होगी। क्यों? क्योंकि देखें, मुतनासिब नुमाइंदगी कहा गया, ये नहीं कहा गया कि अपोजिशन के 4 और हुकूमत के भी 4, नहीं, कहा गया कि जितनी पार्लियामेंट में सीटें हैं उस हिसाब से मुतनासिब नुमाइंदगी। तो सीटें की जो अभी तक रिजर्व सीट्स के अलावा सीटें हैं उसमें तो हुकूमत की 2/3 सीटें हैं, तो हुकूमत को 2/3 रुकनीत मिलेगी। मसलन अगर 12 में से 2/3 कितनी बनती है, 12 को 3 पे डिवाइड करें 4, 8 जो होंगी सीटें, 8 अगर अपोजिशन यानी सेनेट और कौमी असम्बली दोनों में मिला के 8, अगर जिसके पास भी 8 अरकान होंगे, वो 8 अरकान जिसको भी कह देंगे वो चीफ जस्टिस बनेगा। अब हुकूमत जो नून लीग की जितनी सीटें हैं उस हिसाब से उसको उस कमेटी में मेंबरशिप मिलेगी, जो दूसरी पार्टियों की सीटें हैं उस हिसाब से मिलेगी। तो अपोजिशन की ज़ाहिर है 2/3 अक्सरियत तो नहीं है, तो इनको 2/3 अक्सरियत मिलेगी। इस पर फड्डा ये पड़ सकता है कि रिजर्व सीट्स जो है, अगर सुप्रीम कोर्ट के फैसले के मुताबिक रिजर्व सीट्स पीटीआई को मिले तो पीटीआई की भी मुतनासिब नुमाइंदगी बढ़ जाएगी। तो इस तरह हुकूमत की 2/3 अक्सरियत नहीं रहेगी, अक्सरियत फिर भी हुकूमत की रहेगी, वो जो 12 रुकनी कमेटी बन रही है, मगर 2/3 नहीं होगी। लेकिन ये कहाँ से होना है? अभी तक तो ये मामला लटका हुआ है, तो जो एग्जिस्टिंग पोजीशन है उसके मुताबिक 2/3 अक्सरियत हुकूमत की है, तो अगला चीफ जस्टिस हुकूमत बनाएगी नहीं। और अगला चीफ जस्टिस कौन होगा ये मैंने आपको बताना था आज। तो जनाब, ये कमेटी होगी, ये कंपोजिशन होगी, और चीफ जस्टिस कौन होगा? अब देखें, ये 3 चीफ जस्टिस में से एक चीफ जस्टिस होगा, और हुकूमत किसको चाहेगी? जस्टिस मुनीब अख्तर ओवर देयर डेड बॉडी, वो नहीं कभी बनाना चाहेंगे। जस्टिस मंसूर, अगर जस्टिस मंसूर को बनाना होता तो तरमीम 25 से पहले क्यों करते? तो जस्टिस मंसूर का नाम काट दें आप, जस्टिस यहया अफरीदी का नाम काट दें, जस्टिस यहया अफरीदी का नाम काटें, जस्टिस मंसूर का नाम काटें, जस्टिस मुनीब अख्तर का नाम काट दें, जस्टिस यहया अफरीदी चॉइस रह जाते हैं, फर्स्ट चॉइस इस वक्त। जस्टिस यहया अफरीदी कौन है? जस्टिस यहया अफरीदी वो हैं जिन्होंने मखसूस नशिस्तों में सबसे अलग फैसला दिया, पीटीआई की दरख्वास्त को डिसमिस किया था, सुन्नी इत्तेहाद की दरख्वास्त को डिसमिस किया था। उन्होंने कहा था जो इलेक्शन कमीशन ने किया है वो ठीक है, और उन्होंने कहा था कि जो सीटें हैं वो उनको जो मिल चुकी हैं वही मिलेंगी। तो इनका फैसला बहुत ही डिफरेंट था, सबसे हटके था, और ये किसी भी ग्रुप का, पॉलिटिकल ग्रुप का हिस्सा नहीं, ना हुकूमत के ना अपोजिशन के। तो ये हुकूमत से इनसे उम्मीद है कि ये मेरिट पे ही फैसले करेंगे, किसी पार्टी के साइड नहीं लेंगे। और अपराइट जज मशहूर हैं, काजी फाइसा साहब के साथ एक चैम्बर में भी थे, तो इनको बनाने की होगी। लेकिन अगर वकला का प्रेशर पड़ता है और जस्टिस यहया अफरीदी कहते हैं नहीं, मैं इस तरीके से लाएगी तरमीम में, मैं जो चीफ जस्टिस बनना था मैं नहीं बनता, तो क्या होगा? उनके बाद जो चौथा नंबर है वो जस्टिस अमीनुद्दीन का, और जस्टिस अमीनुद्दीन तो हुकूमत को बहुत पसंद है। ये वो जज हैं जिन्होंने हुकूमत का एक इख्तलाफी नोट लिख के ये कहा था कि आप सुप्रीम कोर्ट के अक्सरियती फैसले पे, जो 8 जजों का फैसला है मखसूस नशिस्तों पर, उस पर अमल ना करें, क्योंकि अमल ना करना, अगर कोई फैसला आइन के खिलाफ हो तो उस पर अमल करना लाजिम नहीं। तो जस्टिस अमीनुद्दीन तो फेवरेट चॉइस हैं, इसीलिए हुकूमत चाहती थी कि 5 रुकनी बेंच जो बने, 5 रुकनी पैनल आए, उसमें से हम चीफ जस्टिस का मुंतखब करें। लेकिन मौलाना नहीं माने, मौलाना कहा नहीं, 3 रुकनी पैनल आए। तो मौलाना साहब ने इनसे ये मनवा लिया। तो अब यानी अगर जस्टिस यहया अफरीदी इनकार करेंगे तो जस्टिस अमीनुद्दीन चीफ जस्टिस होंगे। तो ये चीफ जस्टिस का क्वेश्चन कि कौन होगा नया चीफ जस्टिस, जो नहीं होंगे वो मैं आपको बता सकता हूँ। जस्टिस मंसूर का बहुत मुश्किल चांस है, हुकूमत को अगर मानना चाहे तो हुकूमत इस तरीके से बना रहे, लेकिन चांस नहीं है। जस्टिस मुनीब अख्तर का चांस नहीं है। जो चांस लगता है जस्टिस यहया अफरीदी या फिर जस्टिस अमीनुद्दीन का, फार थोड़ा सा दूर का चांस। तो ये होगा जी नया चीफ जस्टिस। अदलिया की आज़ादी पे इसका क्या फ़र्क पड़ेगा? कोई ज़्यादा फ़र्क नहीं पड़ेगा। ये जवाब मैं एक्सपर्ट से बात करने के बाद आपको बता रहा हूँ। क्यों? क्योंकि अदलिया को कोई स्ट्रक्चरली डैमेज नहीं किया गया।
عدلیہ کا یہی اسٹرکچر ہے، ججز جو سینئر موسٹ وہاں سے آئے ہوں گے انہی میں سے ہوگا. پھر ہاں عدلیہ کے جو ججز کی، سپریم کورٹ کے ججز کی تعیناتی جو ہے وہ ایک کمیشن کرے گا جس میں 4 ججز ہوں گے سینئر موسٹ، پھر صوبوں سے بھی ججز ہوں گے، اٹارنی جنرل بھی ہوں گے، پاکستان بار کونسل کا ایک نمائندہ ہوگا جس نے 15 سال تجربہ کیا، اور ایک اقلیتوں اور ٹیکنوکریٹ کا ایک نمائندہ ہوگا جو کہ اقلیتوں سے تعلق رکھتا ہو یا خواتین سے تعلق رکھتا ہو، اور وہ سول سوسائٹی کا ایک نمائندہ ہوگا. وہ ظاہر ہے حکومت کا ہی ہوگا. تو حکومت نے بڑے طریقے سے یہ کیا ہے، جو بھی حکومت ہوگی وقت کی، اٹارنی جنرل، وزیر قانون اور یہ لوگ موجود ہوں گے تو ٹلٹ آ جائے گا، انلیس کہ چیف جسٹس بہت ہی خلاف ہو تو ٹلٹ حکومت کی فیور میں ہوگا. تو جو ججز کی اپوائنٹمنٹ ہے اس میں پارلیمنٹ کا رول زیادہ بڑھا دیا گیا. چیف جسٹس کی اپوائنٹمنٹ میں بھی پارلیمنٹ کا رول بڑھا دیا. تو یہ دنیا بھر میں پارلیمنٹ کا رول ہوتا ہے، کوئی اتنی بڑی بات نہیں ہو رہی. تو مجھے نہیں لگتا کہ وکلا کی بھی کوئی بہت بڑی تحریک اس کے حوالے سے آنے والی ہے. کوئی پتہ نہیں ہوتا اگلے وقت کا کہ ہو جائے. لیکن مولانا شامل ہو گئے ہیں، جو کامران مرتضیٰ جو پاکستان سپریم کورٹ بار ایسوسیشن کے پرانے پریزیڈنٹ ہیں وہ شامل ہو گئے ہیں. تو مولانا شامل نہ ہوتے تو یہ زیادہ متنازع ہو جاتی. اس وجہ سے حکومت نے کچھ کھو کر کچھ پایا ہے، اور مولانا صاحب نے بھی کچھ کھو کر کچھ پایا ہے. مولانا صاحب نے بہت باتیں اپنی منوائی ہیں، اسی وجہ سے پی ٹی آئی ان کے خلاف کچھ بولنے جوگی نہیں رہی. انہوں نے پی ٹی آئی نے بلکہ ان کو خراج تحسین پیش کیا. اور مولانا صاحب نے کیا کہا کہ جی ایک کالے سانپ کے دانت ہم نے توڑ دیے ہیں. یعنی جو ترمیم پچھلی آ رہی تھی اس میں بہت سخت تھی کہ عمران خان کا ملٹری کورٹ میں ٹرائل ہو، عمران خان اور سول کا ملٹری کورٹ میں ٹرائل ہو سکتا ہے، 9 مئی والوں کا ملٹری کورٹ میں ٹرائل ہو سکتا ہے. یہ سب چیزیں نکال دی ہیں. تو پی ٹی آئی کو بہت بڑا کوئی نقصان ہونے نہیں جا رہا. اب آتے ہیں جی اس بات پہ کہ اس کا عمران خان اور پی ٹی آئی پہ کیا اثر پڑے گا. پی ٹی آئی کو اس طرح کا نقصان نہیں ہونے جا رہا، اسی لیے پی ٹی آئی بھی نرم پڑ گئی. انہوں نے کہا بس عمران خان نہیں مانے، لیکن اتنا آؤٹ رائٹلی کوئی بہت زیادہ نہیں بولے. لیکن اس میں کچھ لوگ جو پی ٹی آئی کے حامی ہیں اور جو سمجھدار ہیں وہ کہہ رہے ہیں پی ٹی آئی کو بہت بڑا نقصان ہو چکا ہے، اور اس میں ایسی شکیں رکھی گئی ہیں. ظاہر ہے حکومت انڈائریکٹلی عدلیہ کو اب کنٹرول کرے گی، انڈائریکٹلی کسی حد تک کہ مطلب وہ پینل میں سے بنائے گی اور پھر ججز کے اپوائنٹمنٹ میں. تو اس لیے انہوں نے کہا کہ جی پی ٹی آئی کو نقصان ہوگا. پی ٹی آئی چاہ رہی تھی جسٹس منصور علی شاہ بنے اور آتے ہی وہ آڈٹ کریں اور حکومت کو فارغ کر دیں. اب جو ہے وہ یہ بات نہیں ہوگی. پھر حکومت پہ کوئی بڑا پریشر نہیں ہوگا عدلیہ کی طرف سے، تو عمران خان کی رہائی مشکل ہو جائے گی. تو عمران خان کی رہائی کے حوالے سے جو پی ٹی آئی کے لوگ ہیں وہ میں دیکھ رہا ہوں ٹویٹر پہ بہت بری طرح آؤٹریجڈ ہیں، بہت غصے میں ہیں. کہہ رہے ہیں پی ٹی آئی کی یہ نااہل کی عادت ہے، یہ وکیل ناکمے ہیں، نااہل ہیں. انہوں نے کیا کیا، یہ مولانا کی باتوں میں آ گئے اور ساری باتوں میں آ کے انہوں نے جناب بیڑا غرق کر دیا. کسی نے لکھا ہوتا کہ نہ یہ قانونی طور پہ تیز ہے نہ سیاسی طور پہ تیز ہے، انہوں نے بیڑا غرق کر دیا. عمران خان کو پوری بات بھی نہیں بتائی، اور جناب اب عمران خان کو جیل سے لمبے عرصے تک جیل سے باہر نہیں آ سکیں گے. تو میں سمجھتا ہوں کہ یہ جو ترمیم ہوئی ہے حکومت اس سے مضبوط ہوئی ہے. عمران خان کا جیل میں زیادہ رہنا یہ بات ممکن ہے، اور پی ٹی آئی کے لیے حالات اور مشکل ہو گئے. ان کا مومنٹم ٹوٹ گیا. اصل میں مومنٹم اس وقت ٹوٹا تھا جب اسلام آباد میں انہوں نے آنا تھا 5 اکتوبر کو اور مظاہرہ کرنا تھا، تو علی بن گنڈا پور یہاں آئے نہیں، مظاہرہ کامیاب نہیں ہوا. اس کے بعد سے پی ٹی آئی ڈاؤن ورڈ اسپائرل جس طرح اس میں جاری ہے، جیسے کہ وہ ٹیل سپن میں نیچے کی طرف ہیلی کاپٹر آتا ہے، اس طرح یہ پی ٹی آئی کا آ رہا ہے. اور حالات اچھے نہیں ہیں. کوئی پتہ نہیں ہوتا حالات بدلتے ہوئے، لیکن اس وقت حالات اچھے نہیں ہیں. اب حکومت کا اس پہ کیا اثر، حکومت پہ کیا اثر پڑے گا. حکومت پہ ظاہر ہے حکومت تو بہت مضبوط ہوگی، چھلانگے مارتی پھرے گی. لیکن بلاول بھٹو حکومت یعنی شہباز شریف سے زیادہ بڑے ہیرو بن کے سامنے آئے. انہوں نے ترمیم کا بڑا دفاع بھی کیا، وکیلوں میں جا کے دفاع کیا، پریس کلبز میں جا کے دفاع کیا، صحافت کے سامنے دفاع کیا، پھر کھل کے ڈنکے کی چوک پہ کوئی معذرت خانہ رویہ اختیار کیے بغیر سیاستدانوں میں جا کے، پارلیمنٹ میں جا کے اس کا دفاع کیا، اور پل آف کر لیا. آخر مولانا کو بھی منا لیا تو ترمیم کروا لی. تو اس لیے بلاول ایک ہیرو کے طور پہ مرج ہوئے ہیں. حکومت بہرحال پھر بھی شہباز شریف جو اکنامک ایجنڈے پہ جو ان کی کامیابی ہیں، اس وجہ سے میرا خیال ہے اسٹیبلشمنٹ ابھی بھی ان کو فیور کرتی ہے. بلاول کا نام اچھے لفظوں میں لکھا گیا ہے ان کے کاغذوں میں، لیکن پھر بھی شہباز شریف کی حکومت کو سپورٹ ملی ہے اکنامک ایجنڈے پہ، چونکہ ان کی بہتری آ رہی ہے اور بڑی اچھی ایکویشن چل رہی ہے ان کی اس وقت ٹرائکا کے ساتھ، جو پاور ٹرائکا ہے. تو مجھے لگتا ہے کہ شہباز شریف کی حکومت کو بڑی اسٹرینتھ ملی ہے اس سے، اور امکانات پیدا ہو گئے ہیں کہ ان کی حکومت جو ہے وہ پورے 5 سال پورے کر لے. کوئی بڑی تحریک یا چل بھی جائے تو آپ کو پتہ ہے تحریک کو سپریس کیا جا سکتا ہے، لیکن جو جوڈیشری سے خطرہ تھا اس کو سپریس کر لیا گیا. تو یہ حکومت کے لیے تو بہت وہ خوشخبری ہے. حکومت سمجھتی ہے کم از کم ابھی تک کی حالات میں، حالات بدلتے دیر نہیں لگتے، لیکن ابھی تک یہ حکومت سمجھتی ہے کہ ان کے لیے بہت بڑی خبر ہے. عمران خان صاحب اور پی ٹی آئی کے لیے بری خبر ہے. عوام کے لیے اس میں کچھ خاص نہیں ہے. عوام کو کیا اس سے ملنا ہے، بس یہ ہے کہ ترمیم ہو گئی. لوگ پوچھتے ہیں کہ اس ترمیم کا ہم سے کیا تعلق ہے، تو میں آپ کو بتاؤں کہ آپ سے کوئی تعلق نہیں. اس کا ترمیم کا جو تعلق تھا وہ اسٹیبلشمنٹ اور عمران خان سے اور جوڈیشری سے تھا. میرے اور آپ کے حوالے سے اس میں کوئی خاص بات نہیں ہے.
ہاں اگر ملک میں استحکام آ جاتا ہے، ترقی آ جاتی ہے، خوشحالی آ جاتی ہے تو اس کا مجھے بھی فائدہ ہوگا، آپ کو بھی فائدہ ہوگا، اور اگر ترقی کا سفر آگے چل پڑتا ہے، کسی طریقے سے اسٹیبلٹی آ جاتی ہے تو وہ اچھا ہو جائے گا، سفر ہو جائے گا۔ باقی جو سول بالادستی کی بات ہے وہ تو میرا خیال ہے وہ سفر ابھی بھی اسی طرح چلتا رہا، چلو کہ ابھی منزل نہیں آئی۔ تو یہ تھا جی آج کا وی لاگ، امید ہے آپ کو پسند آئے گا۔ آپ کی کیا رائے ہے 26ویں آئینی ترمیم کے حوالے سے اور مستقبل حکومت اور پی ٹی آئی کے مستقبل کے حوالے سے، یہ ضرور بتائیے گا۔ دیکھتے رہیے آج کا سچ۔